हाँ, तो चलो बच्चों, कल अपन ने क्या पढ़ा था? अपना जोड़ हो गया, घटा हो गया, गुणा हो गया, आपणो जोड़ होई गयो, घटा होई गयो, गुणा करनो होई गयो। रोई रको है तो ओली सिक्सु पुन दुई दुई वीडियो होई जको है, आधा आधा घंटा ते एक एक घंटा ते, ते आपणो काई करजे ही, जो काई लिखाणो काई समझ पड़े, जो कालगान चिन्ह भाग नु, कालगान भाग। जो चिन्ह असो करीन, असो जो कालगान चिन्ह भाग। भाग मतलब कि ओतरो छे, मान लो चार धड़ी छे, ते तेखे ई तीतरो सुबुंग वाट देणु, ते चौकाई होई जो, भाग होई जो कहे। आपण कहू जे ने काला गुजरात जाइने को कि काई रे तार भाग कोतरो आयु, मतलब काई कहे कि सुब मा को धोल ते कोतरो कोतरो वाट्यो ते चुतेरु भाग होई जाय कहे। मालिक काजे कोतरो आप्यु चुतेर भाग होई जु। दाड़की कोरने दाड़ कोतरो आपण जोड़े भाग राखण्या चुतेर भाग होई जु कहे। भाग मतलब एक मोटला हिस्सा की तीतरो वाटणो ने तेरा वाटाम आवे ची चीज भाग कहे। ते आपणो आज तीना तोसा की तोसा ही भाग कोन तेखे सीखसूं। ते आऊ देखजे कोसो करे भाग। मान लेवो आपणो 20 रुपया छे, ने आपणो काजे 2 रुपया जे दुई माणस काजे वाटणो, 20 रुपया दुई काजे वाटणो, ते पूरा वारू दुई बराबर आई जाई तोसा। तो कोतरा कोतरा वाटसु की 20 रुपया दुई आदमी की दुई पीरांग बराबर वाटाई जाई। ते 10-10 आपसु ती दुई काजे आपसु ते 10-10 20 होई जासे, ते 10-10 रुपया ती बराबर आई जासे वाटू। पुछो कोसो आयो 10, ओ साथे आपण हिंताल कोई लेदा नानकी संख्या। पुण जब मोटलो ढिगारो मोटली संख्या रोसे ती कोसा करसु, ते तीनी चीजें सीखजे। तो चालो आवो। जो 20 लिख्यो 20, जो चिन्ह आई जो कालगान भाग नु, ने जो 2, तो 20 भागित 2। एके काई बोलसु 20 भागित 2। इसका मतलब 20 मा 2 भाग देणु, 20 मा 2 भाग देणु, यानी कि 20 काजे ओतरा कावा जो भागित मा इंखे रोकी, तो यो 20, तो 20 भागित 2, इसका मतलब 20 मा 2 भाग देणु, या इसका मतलब 20 काजे 2 कावा वाट देणु। हो, समझी जा? 20 काजे 2 कावा वाट देणु तो कोतरा आवे, है ने? ते आवु देखजे। मतलब बोलते ते बराबर कोतरा आवसे, चो देखसु कोई भाग देती ते यहाँ ते 10 आवे, आपण मालूम कि 20 भागित 2 करे ते 10, पण कोसो आयो, चो देखजे। चाल आवु, ते एखे लिखणु कोसो, जो सु ते सवाल लिख लो, सो आई जासे कि 20 भागित 2 या काहीं भी, पुन एखे आपण हल करजे तो त्यार कोसो करजे, चो देखो। तो चलो आओ, एखे मैं मिटवी दम, चलो। यो 20 लिखो, 20 भागित 2 होतलो, 20 लिखो, जांसो कर देजे। आपण ओली पोली पद्धति वार चालजे, हामुंग तोसा भणायो तोसो मैं तुंग बताने बाजरी। ते हेरेम काई तीने ने पोला हामुंग भणायो छे, तीनुंग भी हसो ओघो भणावलो हसे, ते चे तोसो भणायो, ते तोसो ते ओघो ओघो चालतो रो, ते कालिक रेड विधि रो। तीसरी ओली रेड विधि रो, बाकुन आपणो ते जोन आवड़े चोन सीख जाओ, ते तीसरी शिक्षा करसो पुन आवु। जा ओसो कर देजे। पाड़ता आवड़ी जासे। ते जा काई लिखसु ने इंखेर काई लिखसु, चो हे आपणु भणसु। ते जा कोतरो काई आवे कि उत्तर, चो जा लिखसु। ते देखो, जो काई छे 2। 2 का जो कोतरो एक एक संख्या पहल लेसु कि जो 2 ने जो भी 2 आई जो, जो 20 छे पुन हाल पूरो मा 20 भणु। एक एक संख्या आपण कोसा काई भी जोड़ करजे, घटाव करजे, ते एक एक संख्या लाइन से सुधीम सट कोसिक रो तोसो करजे, काकी मोटलो उचकालो नी आवड़े गुणा ने, ते तोसो की तोसो जाम भी ध्यान देवु कि जो 2 छे, ने जो भी 2। ते जब हसो होई जाए, ते पहाड़ा बोलनु। पहाड़ा बोलनु ते जा हिंताल जो 2 छे एक अंक आई रह्यो, तेरे में बोलू कि 2 या ते 2 बराबर आई जानो चाहे, पहाड़ा बोले चा, या फिर तेरे को तो कम, बाकुन ज्यादा नी होवणु। ते चो कसो नी होवणु छे, अगलू सवाल बताड़ीस। ते देखो, आपणु 2 का पहाड़ा बुल जे तो 2 कतरा काम आवे, तो 2 एकम 2, 2 का पहाड़ा 1 उत कावा बुल जे, ती 2 आई जाए, 2 एकम 2। ते जो 2 कतरा कावाम आयो, 1 कावाम। 2 का पहाड़ा बुल्या ते 2 एकम 2, ते कतरा कावाम आयो, 1 कावाम। ते आपणु चा 1 लिखसु। ने कतरो आयो को है बुल्या चा 2। 2 का पहाड़ा एक बार बुले तो 2 एकम 2। ते तेखे जां लिखिन ओलते घटावसु तेर सुगेन। जो सवाल हाल तुंग इतरु चकराई रियो से, मेखे मालूम पड़ जो, काकी जी दुई दुई संख्या ते इतरीक जा मोटी संख्या लिस्ती ते पछे आपणु समझाई वाई जासे। हाल तुम ध्यान देवु। हाँ, 2। अब इना घटाड़ जे। ते 2 मा को तो 2 जाई थी, ते काई रो, काई नी, तू कहू सु जो ते भाग करते लू घटाव का करने बाजू कन, पुन जब भाग करे तो हसु विधि हसी को वाए, ती जाइन उत्तर आवे। ते तू ते इंखोर ध्यान देवु। ते 2 मा को दो 2 जाई ते काई नी रो, 0 रो, 0। ओलते काई करे, एरो काम होई जो, अगली संख्या को ओलते इंखेर उतारे। अगली संख्या में एरो होई जो, एरेम भाग देसु। ते तेखे काजे हायान नी राखीन ने इंखेर उतारीन ओलते भाग देई। ते जी जा उतार ले दी, ते काई उतार्यो? 0 उतार्यो। ते 2 मा 0 का भाग देई ते काई आवे? काई नी, 0। काई आवे? 2 मा 0 का भाग देऊ, काई आवसे? 0 त आवसे। ते 0 त आयो, ते कतरा कावा? काई नी, 0 कावा आयो, ते आपणु जा 0। 2 का भाग 0 में देसु, ते 0 बार बुले ते 0 त आयो। 0, ते आपणु जा 0 उतार्यो। ते आपणु उत्तर कतरो आई जो है? कतरो आई जो को है? 2 भागित 20 मा ते कतरो यो? 10 आयो। 10 आई जो, इतार में काई कोलो पेला आपणु 10 होई जाए कोनी। तो होयो आपणु उत्तर। भाग असो करनु। पुन हांगा, जू मैं भी तुम चकराड़तो जाइन बताड़ी को है, ने तुम भी चकराई रिया हसे। पुन समझी जाए थी तो घणो वारू। पुन चालू, अगलू वारू देखजे। इनाक मिटवी देजे ने। देखो। इधर देखो। जान आपणो नानका नानका पेल करजो, ओलते समझ छु। आपणो यहाँ 3 0। चालू। है समझ जे। इसका मतलब काई को है कि 30 में 2 का भाग देना, है ना? ठीक, इना 30 मा 2 भाग देणु। ते चालो, यहीं जा समझू। जो कतरो एक एक संख्या के लेसु अंक, जो कतरो 3, जो 2, ते 2 का पहाड़ा बुलू तू, ते तिया ते 3 बराबर काहली भी संख्या बराबर आई जाणू चाहे, ती कतरा का बुले ने बराबर आए चू जा उत्तर लिखसु, या फिर तेरे को तो ज्यादा नी, कम होणू चाहे। ते चालो बुलू, 2 एकम 2, 2 दूनी 4, 4 ते 3 को तो ज्यादा ही जाई। 2 का पहाड़ा बुल जे 2, 2 दूनी 4, ते ती ते ज्यादा ही जाई। ते आपणु ते या ते जो 3 छे ते 3 बराबर, ते 2 का पहाड़ा में 3 ते आवे नी, ते कम वालो देख जे, ते 2 का पहाड़ा 1 उत कावा बुल जे, 2 एकम 2, ती 2 आवे, ते 2 का पहाड़ा 1 कावा बुल जे, ते चो 1 जा लिखसु, ने कतरा आयो को है 2, ते जो जा 2 लिखसु। 2 कसो आयो समझा का कि 2 का पहाड़ा आपणु 1 कावा बुल्या, 2 कावा बुलता 2 का पहाड़ा ते ती ते 4 आई जातो, 2 2, 2 दूनी 4, ते 4 ते इना 3 को दो मोटो हो जाए, आपणु ज्यादा लेणु नी होय, या ते बराबर आवणु चाहे, या ते कम पोला आवणु चाहे तेर को दो। ते 3 को दो कम काई रो 2 रो, ते आपणु तेरे हम 2 का पहाड़ा, 2 कतरा कावा बुले ते आवे 1 उत कावा ती, ते 2 एकम 2, ते 1 जा लिछो, 2 जा लिछो। हैं आपणु पहला सवाल में असो करीन घटावला, घटावला कि नी? घटावला नी? हाँ, ते चालू, घटाई देजे आपणु भी। ते जो घटाई देजे। ते हैं एरेम कदो 3 मा कदो 2 जाए ते कतरा रो? 1 रो। ते आपणु जा 1 लिख देजे, 1 लिछो। हैं आपणु जो होई जो, हैं इनी संख्यान करनु, बाकुन जी 1 ली, ते खेते आपणु इंखेर उतार जे, ते जी जा उतारसु, ओसित भी आपणु काई, इंखेर जा 1 मा 2 का 1 मा भाग नी जाई, और तिंखेर नी देखे, तिंखेर को तो जां काई आयो, 13 तिंखेर भाग दे। तो यां 2 जोते 1 ने जो 2 भाग नी जाए तो काई करजे, इंखेर संख्या रो ची उतारे। तो 0 ही रही, तो 0 उतारे आपणो, तो जो कतरा बन जो? 10 बन जो? 10 बन जो? हाँ, चालो, 10 बन जो। ते ही भालू। अब बोलूं तू 2 का पहाड़ा जो 10 छे तो या तो 10 आई जाणो चाहे पहाड़ा में, या ते फिर बराबर आई जाणो चाहे, या ते फिर कम, बाकुन ज्यादा नी, ज्यादा वालो नी। तो चालू बोलूं, 2 एकम 2, 2 दूनी 4, 2 तिरिया 6, 2 चौक 8, 2 पंज 10। 10 आई जो, 2 का पहाड़ा कतरा कावा बोल्या ती जो 10 आयो? 5 कावा बोले ती 10 आई जाई, ते जो ते बराबर आई जो। ते कोई नी, आपण कोई रा बराबर या ते आई जाणो चाहे, या ते कम, बाकुन जाई कुर कहाली भी संख्या रो 13 ती ज्यादा नी कहवाए, ज्यादा नी बोलनू। ते जो ते 10 फिक्स I जो, 2 का पहाड़ा 5 बार बोले तो 10 आवे, ते कतरा कावा बोल्या? 5 बार। ते चो कतरा कावा चो जां लिखसूं, ने कतरा 10 आयो को 5 बार बोल्या ते, ते इतना 10 एक जां लिखीन आपण घटाड़सूं ते काई रोसे? काई नी, 0 को दो 0 जाए ते 0, 1 मा को दो 1 जाए ते 0, आपण उत्तर होई जु को भाई, इंखेर काई होई नी ते जां काई उतारजे ही। ते जो उत्तर कतरा आई जु? 15। इसका मतलब 30 मा 2 का भाग दे तो कतरा आवे? 15। ठीक, समझी जा। अगलो सवाल करजे भालो। मैं समझ सको कि तू अतरा छाटा नी समझा से, बाकुन जब तू बार बार देखसु, पछात देखसु ने तू भी करसु, तू ते पुया आवड़ी जासे, आवड़ी जासे। दुनिया उडोन खाटलो चाला ले ते काई जो सवाल नी आवे से काई, काई बात करूँ। आपण तो इतरी कटकल आवे कि नी, हम नी समझ पड़े कहता ते हसे ते कभी कहणु नी समझ नी पड़े कोई। जब आपण एक अडीक सुई आलपीन आवे ची, आपण पाणी में नाख जे ते डूब जाई। कतरी भारी रो, 1-2 किलो भी नी रो तेर वजन, 100 ग्राम भी नी रो तो हसे, ते भी पोली डूब जाई। ने उडन खाटलाक तुले ताकड़ी मेली ते तुलाए नी, ताकड़ी मोटली होई थी, अतरु भारी ते भी ऊपर उठ जाई। ते जो काई काला का जो समझ पड़ियो हसे तीन बनायो की, आवड़ियो तीन की, काई ओगो को तो सीखीन थोड़ा, ये धरती पर सींचो की, ते जो सब करने पर कहवाए, नी ते तू अटकल उत करू, मैं भी अटकल करया करतो तो सते तेरे में नी आवड़े, नी समझ पड़ी, नी कहणु, नी पड़ी, ते भी समझ पाड़ीस कोन सीखणु, है ना? चालू। तो आई गई बात, ज्यादा मोटी नी कर दे, नी ते कालू कहसे कि तू आई फालतू मा कर्या करे, हम भी मालूम कहसे। ते चालू आऊ, आऊ। आपणो ते भण जपी रे, आपणो कौणियारा सत्रे को, आऊ। हाँ। हैं काई संख्या लेजे? हाँ, हैं संख्या ली लेजे, हाँ, हाँ। चलो जी, मजेदार। छे नानकी बाकुन समझने लायक, सीखने की चोकराई तसली ओली। कहा के अत्यार मैं कहलू कि यां ते एक पहल लेणु, कहली भी एक संख्या ने ओलते कोई, ते अब देखो, जो 2, जो 1। आपणु जब 1 काजे, 2 मा 1 नु ते भाग, 1 मा 2 नु ते भाग जाए नी। 1 नानो, 2 मोटो, ते जब असी नौबत आई जाए कि जो ते 1, इंखेर जा एक आंकड़ो रचु नानकू रो, ने इंखेर भाग देणी मोटलू रो, ते ती आपणु अगली संख्या ने भेज किन लेणु, ती अगली इंखेर लिख ली लेणु, काई भी होई। ते आपणे जो 1 नानको, जो ते 2 मोटलो भाग नी जाए, ते आपणु इनिक भी भेज किन ली ले दाते जी कतरी कहवाए, हैं 18, कतरी 18। ते आपणु कतरा काई करसु हैं, 2 का पहाड़ा, मतलब 18 में 2 का भाग लगाएंगे। ते तू पहाड़ा बोलू, या ते 2 का पहाड़ा में 18 आई जाणु चाहे, या ते फिर नी आवे ते 18 से ज्यादा नी, कम होई जासे ते चालसे। ते चालू बोलू, कतरा कावा बोले ते 18 आवे? 2 2, 2 दून 4, 2 चार 6, 2 चौक 8, 2 पन 10, 2 छम 12, 2 सती 14, 2 आठी 16, 2 नाम 18। 18 आई जो? 18 कतरा कावा बोलिया ते आयो? 2 नाम 18। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। मतलब 9 कावा बोलिया ते 18 आई जो। 2 नाम 18, 2 धाई 20, ते 20 ते 18 से ज्यादा हो जाए, 10 कावा हो जाए, ते हई उत्तर नी कहवाए हसु। ते या ते आपण बराबर आवणु, या ते तेर कदो कम, जां लिख रह्यो तेर कदो, ते कम भी का आवजे, जो बराबर ते वारो आई जो। ते आपण कोतरो 18, कोतरा कावा, 2 का पाड़ा कोतरा कावा बुल्या ते आयो 9 कावा। ते आपण जा उत्तर मा 9 देसूं। ठीक, इसका मतलब काई है यो समझू कि जब 18 रुपया छे, 18 रुपया छे ने दुई पुर्या काजे वाटणू, ने चे भी बराबर वाटणू, ते कोतरा कोतरा वाटसे ती बराबर आई जासे? 9 9, 9 9 रुपया आपसूं दुई पुर्यांग ते बराबर वाटाई जासे ती 18 रुपया होवसे। ठीक, ओसो समझणू छे। समझी जा? का कि जे दुई पुर्या, जे 18 रुपया ते ही दुई पुर्यांग वाटणू इनु काजे दुई पुर्यांग ते कोतरा कोतरा ती बराबर वाटाई से, ते जे 9 9 रुपया आपसूं की ती ही दुई काजे बराबर वाटाई से। है ने? समझ्या? नी समझ आवे, कोसी नी आवे, समझ आई जासे ने तुम नी ते पोछो वीडियो करीन देखजो, है ने? और समझो, चालो, अगलो सवाल करजो अभी। पण कहाँ चक्रायण सवाल बताड़े, चा पाको ध्यान देवो कि काई रे पिछला सवाल मा ते ओसुस कौलू, ने एरे मा ओसुस कोवे ते काई फरक पड़ी चो, ध्यान देणु खास बात ते। चालो। ओगा बढ़जे। हाल आपण सरल करसु, ज्यादा मोटी संख्या नी लीजे। चाल, है इत्र कोली चक्राय तो असला आपण। नी, हाल सिंपल उतरे। हाँ। जो 7 ने जो 4, ठीक, 7 पर 4 74, ठीक। हाँ, 1 मिनट इतरंग पोलो चाहिए यार। तो देखो पुर्या, या 74, 7 पर 4 कोतरा 74, एक ठात भूल जाते, तो आपण 74 मा 2 का भाग लगाणू। ठीक, 74 मा 2 का भाग लगाणू। तो कसा लगाणू? चो देखो, 74 एकदम अनसन मोटी संख्या कहे, तो आपण मालूम जब मोटली रो ते गुणा करिया काई भी ते कम कम करीन करजे। हाँ, ते आपण धीरा धीरा कम कम करसु कहे। हाँ, अश्विन, पढ़ाई करना, पढ़ाई करना। हाँ, तो चलो, ध्यान देवो ते ये अपन को अब ये 7 है, कम करते तो 2 का पहाड़ा बोलो, ये 7 है, 7 बड़ी संख्या है, अच्छी, तो 2 का पहाड़ा बोलो, 7 बराबर या ते आ जाना चाहिए, या ते 2 7 कदी कम, तेरे में 7 थोड़ मा आसपास, लेकिन ज्यादा नहीं। तो बोलो, 2 एक 2, 2 दून 4, 2 त्रिया 6, 2 चौक 8। ओ, चार बार बोले तो 8 हो जाए, या तो 7। तो ये तो नी है, 4 कावा नी बोलनू, ती कम कावा बोलू, ती कोतरा आवे। 4 कावा बोले ते 8 आवे, जबकि जो ते 7, ते जो ते 8, ते 4 कावा ते बोलनू नी है अपन को आए। तो चालू कम फिर से बोलिए, 2 2, 2 दून 4, 2 तिरिया 6, आपण 3 कावा बोलजे, ते काइंग जमे। काकि 2 का पाड़ा में 7 ते आवे नी, ने 2 का पाड़ा 4 कावा बोलजे, ते 8 हो जाए। तो चो भी मोटो हो जाए 7 को दो, ते आपण ते या ते बराबर आवणो चाहिए। तेरे में भाग लगाड़ चो संख्या या अंक या ते फिर कम। तो थोड़ी तबीयत ठीक नी है यार, तो दो चावणे बाजरी पण अनसन लागणे बाजरो ही। भले आयुर्वेदिक वार धीरो ठीक होवा, ये बाकुन वारलू, शरीर पर ज्यादा लोड नी पड़े। हाँ, चलो, कोई बात नी। तो आपण 2 का पाड़ा बोलिया, 2 2, 2 4, 2 तिरिया 6, 3 कावा बोलजे ती 6 आवे। तो कोतरा 6 ठीक रहसे, या ते बराबर या ते कम कोवाय, तो 6 ठीक रहसे, 6 9 ते 7 आवे, 8 ज्यादा हो जाए, तो ज्यादा वार ते करनू नी, ते आपण 3 कावा बोलजे ती कोतरा आवे, कोतरा कावा बोलिया 3 कावा, ते जाली 6 ने कोतरा या 6। तो छो जण लिख्या। है एके घोटाणु। घोटाणु। तो घोटाणु 7 मा कदो 6 जाय ती कोतरा रो? एक रो। हाँ, तो यहाँ एक लिखूं, एक लिखूं। ओलते भाग देणु ते एरम करीने इंके डायरेक्ट नी आवणु, जावणु। चलो बैठो, वहाँ वो सीखो, वो सीखो, तुम इधर काम नहीं, वो सीखो। हाँ, तो अब काई छे यो एक, इंखेर कदो इंखेर ध्यान देणु है ना, इंखेर कदो। यहाँ भाग लगाणो तो यो तो एक ने यो दुई, एक ते नान्हो, तो है काई करनो। तो तो ध्यान देणु कि यहाँ कदो एरो जो इंखेर काली संख्या छे ची देखणु। तो इंखेर जो 4, तो 4 काजे यहाँ उतारसूं। 4 काजे यहाँ, 4 काजे यो यहाँ उतार्यो। अब यो कतरो हो गया? ए, दरवाजा, ए। हाँ, तो ये कितना हो गया? 14 हो गया। ठीक, 14। तो अब इधर से इधर ध्यान दो, ये 14 है पूरा। तो क्योंकि ये एक था, भाग नहीं जा रहा था, तो इधर से ये 4 उतार लिया, तो ये कितना हो गया? 14, 14। तो अब बोलो 2 का पहाड़ा, 14 या तो बराबर आ जाना चाहिए या तो कम। तो देखो, 2, 2, 2, 2 दूनी 4, 2 4 6, 2 चौका 8, 2 5 10, 2 6 12, 2 सती 14। कितनी बार बोले? तो 14, 1, 2, 3, 4, 5, 6, 7। सात बार जब बोलते तो कितना हो जाता? 14 आ जाता। तो लिख दो अपन, 14 आ गया, 14 आया, वो भी कितनी बार बोलने पे? सात बार। तो अपन ने यहाँ 7 लिखा। तो ये अपना उत्तर हो गया। ठीक, हसु सवाल करनो भागनो। तो चलो आगे का और देखते हैं, संख्या बदल के थोड़ा बच्चों। चालो, इतर सरल सवाल ले लीजे। दूसरे जो आधा घंटा वीडियो में सरल सरल, और तो दूसरा आधा घंटा ना आवसे तेरे कठिन वालो लेसूं। तो ध्यान देवो। ये 8, असन तो 88 बाकुन एकदम मोटलो नी करनो, आपण एक एक अंक क्लीन करनो। पहल नी जाय ती डबल लेजे, पर पहल ते एक काम ध्यान देजे कि एरम जो कदो एरम जाय कि नी जाय भाग, अगर जातरो ती ठीक, नी ते ये नी, ये नी। हाँ, तो अब ध्यान दो, ये 8 है, ये 4, 2 है, तो 2 का पहाड़ा बोलो, 8 से ज़्यादा नहीं होना, या तो 8 के बराबर होना, जो संख्या जिसमें पहाड़ा बोले कि इधर वाले में वो बराबर होना, उसके पहाड़े में आना चाहिए, इधर वाले के पहाड़े में आना चाहिए बराबर, या तो या फिर उससे पहले वाली का भाग पूरा नहीं जाए तो, लेकिन उससे ज़्यादा नहीं, बड़ी नहीं। जैसे ये 8 है तो 2 का पहाड़ा बोलो, या तो 2 के पहाड़े में आ जाना चाहिए या फिर 8 से कम। तो बोलो 2 1 2, 2 दूनी 4, 2 4 6, 2 चौक 8। चार बार बोलते तो कितना आता? 8। तो कितना आता उसको भी यहाँ लिखे, ये चाहे वही अंक क्यों नहीं आ जाए, ठीक। और कितनी बार बोला? चार बार। तो अब इसमें से ये वाला घटाएंगे तो क्या बचेगा? 8 में से 8 तो कुछ नहीं, चलो 0। अब फिर ऊपर यहाँ कुछ नहीं है, 0 है, ऊपर बचे उसको उतारो, ये 8 उतार लिया। अब 2 का पहाड़ा फिर बोलो तो चार बार बोलेंगे तो 8 आ जाएगा। तो चार बार अपन ने यहाँ बोला, 4 लिखा और कितना आया? 8। जितना आता उसको भी लिखना, भले बराबर उत्तर आ जाए, कट जाए फिर भी, ठीक, काके आसान रहती। 8 में को 8 जाए तो 0 होई जो, आपणो सवाल होई जो कवाए। तो ये 44, 88 में 2 का भाग दे तो 44, ठीक। अगला देखो। चलो, माफ कर दूं। हाँ, चलो, ये 9 है और ये 2 है। 2 का पाड़ा बोलो, 2 का पाड़ा में या तो 9 आई जाणो चाहे, या तो 9 को दी कम वाली संख्या के लिखसु, बाकी 9 को तो ज्यादा आवे को तो 6 नी लेजे। जैसे 2 का पाड़ा पांच बार बोलजे तो 10 आई जाए, तो 10 ते 9 को तो ज्यादा रो, तो आपणो पांच बार नी बोलनो है कवाए, चार बार बोलीन देखसु कतरा आवे। बोलो, 2 2, 2 4, 2 4 6, 2 6 8, 2 5 10। तो पांच बार बोले तो कतरा आई जाए? 10 आई जाए। तो 9 को दो तो 10 मोटो, तो पांच बार नी बोलजे, चार बार बोलीन देखजे। तो 2 1 2, 2 4, 2 4 6, 2 चौक 8। हाँ, जो ठीक लागियो कवाए, सही होई जासे 8। कां के 8 9 को दो नानको कवाए, बराबर ते नी होई, पण छोटो छे, मोटो ते नी होई, ते 8। कतरा कावा बोलिया ती? चार कावा। ते चार कावा अगर आपणो 2 का पाड़ा चार बार बोले तो कतरा आवे? 8। ते 6 कतरा आयो? 6 जाली छे, ते तेके घटाड़ देजे। तो 9 मा को दो 8 जाई ते 1 रो, 1। ते जो 1 लिखो। है इंखेर ध्यान देवु। हो तो पछे ध्यान देसो, इंखेर देवु, यहाँ को दो इंखेर देखो तो यो 1, ने यो तो 2। ते एरू भी है भाग ते जाई नी, तो ते देखसु कि एरो है जो है इंखेर कालिक संख्या ते नी छे, तेखे उतारसु। ते इंखेर छे 0। ते आपणे यहाँ 0 उतार्यो। ते जो काई बन जाए पूरो 10 बन जो, 10 बन जो ने। हाँ, तो अब बोलू 2 का पाड़ा की कतरा कावा बोले ती 10 आई जाए या फिर 10 को दो पेल काली संख्या आवे। तो चालू बोलू 2 1 2, 2 2 4, 2 4 6, 2 चौक 8, 2 पंज 10, मतलब 2 का पाड़ा पांच बार बोले ती 10 आई जाए। ते कतरा आई जाए? 10 आई जाए। चो भी कतरा कावा बोले ती? पांच बार। ते जो कतरा कावा बोलिया छो, जो जाली छो। ए जो घट जे हमको तो 0, 0, 1 मतलब 1 ते 0, ते जो आपणु सवाल होई ज्यू। ते जो उत्तर आई ज्यू कहे 45 कतरू उत्तर। है ने? हाँ। अब आपणु ध्यान देसु कि काला भाज्य को ने कालो भाजक ने कालो काई छो, ते अघोषित रंग शेषफल ने पूरो आवसे ती ही तसलो सवाल करसो ती, ते चालू ध्यान देवा लो, अगलो सवाल करजे। लिखो, काई लिखो, हाँ। 5, 5 और 5 और 5 और 2। चलो, सरल आई गयो, सरल सवाल कर लीजिए। चलो देखो, जो 2, जो 5, एक एक का जे पेल लीजिए अंक, 2 का पाड़ा बोलू, या ते 5 आई जाणो चाहे, या ते फिर तेरे को दी कम वाली संख्या, ज्यादा नहीं। तो 2 2, 2 2 4, 2 तिरिया 6, तीन कावा बोल जेती ते 6 हो जाए, तो 6 ते 5 को दो मोटो हो जाए, ते है के नहीं, इसका मतलब तीन कावा नी बोलजे, कम उसका कावा, दुई कावा बोलीन देखजे ती कोतरा आवे ते 2 2, 2 दूनी 4, हाँ, 4 ठीक रखो, एक आखी 4, 5 को दो कम, ठीक। ते आपणु कतरा कावा बोलिया, 2 2, 2 दूनी 4, कतरा, दुई कावा बोले ती कतरा आयो, 4, दुई कावा बोलने पर 4 आयो, ते 4 काजे जा लिख जाए, ठीक। है इना काजे घटाड़ जाए। 5 मा कोदा 4 जाए ते कतरा रो, 1 रो, 1। ते आपणु जा 1 लिखो, 1, 1। योन शनिवार नाश्ते, हाँ, 1। अब ठीक, अब इना 2, 2 इंखेर कर जे आपणु 1, ते भाग नी जाए। तो चालू, ते ऊपर न काई संख्या रही रे, तेखे उतार जे, अब भाग नी जाए ते। ते जो है जो 0 ही रे, कतरा रही रे, 2, ते आपणु जान 2 उतार जे। ते जो कतरा बन जो, 12 बन जो, 12। अब 2 का पहाड़ा बोलू, कतरा कावा बोले ती 12 आई जाए या फिर 12 से कम। तो 2 2, 2 4, 2 4 6, 2 चौक 8, 2 5 10, 10 छम 12, मतलब 6 कावा बोले ती 12 आवे। तो अपन छह बार बोला तो 12 आ गया, तो छह यहाँ लिख दिया। ने कितना आया? छह बार बोलने पर 12 आया, तो इसमें से ये घटाएंगे, 12 में से 12 तो 0, 0। ठीक, तो यो आपणो उत्तर होई गयो। मेरे को बच्चे परेशान करे, बारणे लगा दो। चलो, तो हसो छे सवाल देखो, है ने।